कशाला बकदासी समझाता इन दुनिया की दोस्ती जेला वहाँ दोस्ती जेका तो के तंगा ये दे बची अचे वहाँ दोस्ती जेका तो के भला ये दे बची अचे वहाँ दोस्ती जेका तो के रसूलुल्लाह जे दीन दे बची अचे वहाँ दोस्ती जेका तो के नमाज ई कुरान दे बची अचे वहाँ दोस्ती तो जे ना फायदेमंद पर अड़ी दोस्ती जेका तो के दीन खा परे करे मस्जिद खा परे करे कुरान खा परे करे नमाज खा परे करे इन दोस्ती खा एड़ो सोनी चीज को एड़ा सोनी घोरियो जेको कन छने जेकरे एड़ो दोस्ता ते न दोस्ती खा ई भलो आ ऐ दुनिया वाली दोस्ती खा वधीक तुंजी दोस्ती ऐ मोहब्बत आमना जे लाल सा होजे सबई बेवफा मगर मोहम्मद दुनिया आखिरत में वफादार असा तुझे खातिर रूहान में दे सो घोट के पुरबुदार संगत हो यारी भी हो